के करो बनवलू है ना सुन एक और चेहरा बताओ तनी हां चेहरा पढ़े के जीवनी बताओ के दुई आदमी जीमा ले बड़े भारत देश में के एगो बागेश्वर महाराज जी हां जी और दूसर का गोलू राजा गोलू राजा मंच पर बताई है भोजपुरी के गायिका लोग के नृत्यांगना लोग हां जी अब बागेश्वर महाराज जी पूरा दुनिया के बताओ सही बात तू कल राते का कहले बड़ू आज बताओ तो हां जी के करो बनवलू हो अरे बहनिया ये गोरी अरे तक्का हवाल टैल हाओ हनिया ये गोरी बताओ कहाँ लौटाइल हा बताओ पटना में कि विंध्याचल में कि कलकत्ता में हां जी कि आरा में सोना गाछी कुछ तो कोई ले क्या करो बनवलू हो बहनिया ये गोरी क्या करो बनवलू हो बहनिया ये गोरी क्या करो बनवलू हो बहनिया ये गोरी के कर बनवलू हो बहनिया ये गोरी हां जी अब भोजपुरी में पूछो अरे कि कहला सराइल हा अरे कहला सराइल ओढ़निया ये गोरी कहला सराइल हा ओढ़निया ये गोरी कहला सराइल हा ओढ़निया ये गोरी कहला सराइल हा ओढ़निया ये गोरी एगो कल्पना जी गीत गौले रहली हा हां जी बड़ी सुंदर उनकर जवाब नहीं खे भोजपुरी में प्रीति ना ना ई बतिया हमें से कहतनी कि हमें सेट कर जाई 500 रुपया के पुरस्कार चंदन यादव जी देवे वाला बानी ऐसे के बेरा पटू देला हमरा के कोरसो वाला के 100 रुपया कल्पना जी कौन गीत गौले बाड़ी कई हो संयम मत जा तू सूते दालानी में संयम मत जा तू सूते कि अल्लाह पूछो तनी हां अंग्रेजी में रिलेशन हिंदी में रिश्तेदारी वाह वाह अब भोजपुरी में ही गई हां जी बताओ कहाँ के रहे तोरा रिलेशन के रहे कि रिश्तेदारी के रहे कि हितई के रहे सही बात ये हमारा कवि जी जय हो केहू से लेके देता है गोभी भैया खेखर मामा से हितई के हो कि रहे गाँव के छोरा प्लीज गिव मी आंसर हां जी माय क्वेश्चन कि हितई के हो कि रहे गाँव के छोरा छोरा आ कवन तहर दाढ़ी धो के खेलल बाहिलो कवन तहर दाढ़ी धो के खेलल बाहिलो माननीय राजा अंकल जी हां जी लागे झूठ भाई चेहरा तोर बताओ हां जी लागे झूठ भाई अरे परतनिया ये गोरी काहे भाई तारा काहे टेंशन हो काहे छाती फटता तारा परिवार के हियो का अरविंद भैया परिवार बने तार प्रेमिका नानू हियो ना जी गर्लफ्रेंड नानू हियो ना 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 भौजाई उजाई लागे निका छुट्टी काटता आज हां बगिना का फुआ तो मत कह रडार पे ले ली तब तो बचबे ना तब तो हार पतो भइली नु लागे झूठ भइल
अरे बरतनिया ये गोरी अरे तक कहला सराइल हा यही खाती जी होते अरे तक कहला सराइल हा ओढ़निया ये समाइल तोरा दिलवा के गुलुआ रहे कि हवन जोखमी जीते प्रियंका के बस समाइल तहरा दिलवा के अंदर बिकिया होवे कि हवन जोखमी जीते देखो हम अंदाजे पर कहतनी पूछतनी हां जी कौन सुगवा के बनलू अरे सुगनिया ये गोरी कौन सुगवा के बनलू सुगनिया ये गोरी केहू तो बतावे तारा से तना पूछब तो केहू के बन जाई एक घरे से सवाल बा एगो तारा से हां जी तू तो जखमी के बन जैतू हमार दिल गुदगुदा जाई हमनी के खुश हो जैती जा कौन सुगवा के बनलू अरे सुगनिया ये गोरी बाकी गोलू राजा पूछा तारा और त कहां वाले दिल हा ओढ़